यह गाजीपुर का पुलिया जौन के नीचे में बन जा खड़ा हई देख तो जाए जौन की गड़िया चले से न बसवा वो वाला पुलिया वजह से तक है पटरेनिया चले के नीचे में बन जा खड़ा हई आदमी बाना पूजैया वाला कुछ खड़ा हई हाँ यही का मनौती में नहीं जा गंगा जी नहाए पर हम ना नहली हाँ नहला एक मनौती लाओ से करल है नहाई नहला हम गमर घाट पर नहा ले बिया समरसेबुल से तो इस वीडियो में तो हम लोग के कैसा लागल लाइक सब्सक्राइब करी हो जा बस इतने गुजारिश रही और कुछ नहीं। गाड़ी देखत हुआ कितना ऊपर भी है भाई गाय देखत लो एक नीचे बांधल बटे ना मड़ई का काम बा ना घर का काम बा सीधा एक नीचे बांध दियल बा छाह बा। आज पहला बार भोजपुरी में बनावे के पड़ल वीडियो न तो हम हिंदी में बनाईला। बहुत ही अच्छा लागल कि नीचवा देखे में हमके ठंडा मिलता पूरा आराम है धरियो देखब तो उहे हलवा देख हई कुछ पुल ही अरे चढ़े वाला सीढ़ी हेजा ले पीछे ले दोनों पुलिया लौकी लौक रहल बा ना ये गाजीपुर जिला का पुल ही है। आशा न विश्वास बा कि आप सबके बढ़िया लागल हो ये वीडियो तो लाइक सब्सक्राइब करब। धन्यवाद दोस्तों, चलते हैं फिर हम अगले वीडियो में मिलेंगे।